तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके भोजपुरी रंगदारी गीत। बहुत बढ़िया गीत के लेखनी कैले बानी रुआ सबन खतरा। एकदम नया धुन, एकदम नया मीटर, नया कंपोजिशन गीत बाटे। बस नया म्यूजिक बनवा के बढ़िया ढंग से गायकी कर देता नहीं तो गाना 100% ब्लास्ट करी भैया। मेल फीमेल मैटर बाटे, लड़का लड़की के। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय कंपोज कैले बनी। लेकिन स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में बानी, अच्छा गीत नहीं खे मिलत, अच्छा मीटर नहीं खे मिलत, अच्छा म्यूजिक नहीं खे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गए बानी भैया तो निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं खे। रुआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के मस्त मीटर मिली भैया। काहे कि हम हर तरह के गीत लिखे नहीं, चाहे रुआ हिंदी में लिखवाई या चाहे भोजपुरी में लिखवाई। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, लोकगीत, पूर्वी गीत, धोबी गीत, चाहे सीजनली कोनो प्रकार के गीत रुआ लिखवावे के बा, चाहे ट्रैक पर चाहे नया कंपोजिशन, बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के मस्त मीटर मिली भैया। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा, कोनो भी प्रकार के गाना लिखवावे खतरा संपर्क कर सकता नहीं। और लास्ट में हम अपन व्हाट्सअप नंबर भी बता दे। तो चलिए आज के मीटर शुरुआत कर जा। और हाँ, चैनल पर नया बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मीटर बाटे, पहले फीमेल पार्ट बा कि लेके राई फल ढोरी देख तारो कल से, आ नोटे के दम पर पटाव तारो छल से। सब बुझता नहीं हो कि लेके राई फल ढोरी देख तारो कल से, नोटे के दम पर पटाव तारो छल से, बुझ तारो माल हवे सरकारी। सब जानता नहीं आ यहाँ हमरे चलेला रंगदारी, यहाँ हमरे चलेला रंगदारी, नहीं बाँच के जइबुए प्यारी, यहाँ हमरे चलेला रंगदारी, नहीं बाँच के जइबुए प्यारी, यहाँ हमरे चलेला रंगदारी। एक बार और मुखड़ा देख ली कि लेके राई फल ढोरी देख तारो कल से, आ नोटे के दम पर पटाव तारो छल से। हे बाबू सुना, लेके राई फल ढोरी देख तारो कल से, नोटे के दम पर पटाव तारो छल से, बुझ तारो माल हवे सरकारी। तो लइका के पाठ बा, यहाँ हमरे चलेला रंगदारी हो, यहाँ हमरे चलेला रंगदारी, नहीं बाँच के जइबुए प्यारी, यहाँ हमरे चलेला रंगदारी, नहीं बाँच के जइबुए प्यारी, यहाँ हमरे चलेला रंगदारी। तो गाना एक नंबर के बा भैया। बस म्यूजिक बढ़िया मिल जाए व गायकी एकदम बोल्ड करे के पड़ी। पक्का 100% गाना ब्लास्ट करी भैया। अगर ये मीटर पसंद बा भैया तो एगो लाइक करब, कमेंट करब। आई गाना फुल लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक संपर्क कर सकेले हमरा व्हाट्सअप नंबर पर। व्हाट्सअप नंबर बाटे 8874473128। आ चाहे कोनो प्रकार के अपना मनपसंद के गीत लिखवावे के बा, चाहे नया म्यूजिक बनवावे के बा, आ चाहे ही गाना पसंद बा, बेहिचक रुआ व्हाट्सअप कर सकीले या फ़ोन कर सकीले। मिलता नहीं फिर से हम अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ। तब तक के लिए रुआ सब सहमति चाहता नहीं। वीडियो पसंद आई तो एगो लाइक कमेंट करब, चैनल पर नया होखम तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।